मुख्यमंत्री भूपेश बघेल के पिता नंद कुमार बघेल के खिलाफ रायपुर के डीडी नगर थाना म केस दर्ज। सर्व ब्राह्मण समाज के शिकायत म केस दर्ज। नंद कुमार ऊपर सामाजिक द्वेष पैदा करे के हे आरोप। नंद कुमार बघेल द्वारा एक वर्ग विशेष के खिलाफ करे गए टिप्पणी म मुख्यमंत्री भूपेश बघेल के आइस बयान। कहिस, सरकार म कोई भी कानून ले ऊपर नइ हे, फेर चाहे वो मुख्यमंत्री के 86 साल के पिता काबर न हो। ए संबंध म पुलिस द्वारा विधि सम्मत कार्रवाई सुनिश्चित करे जाही। नंद कुमार बघेल के बयान के तूल पकड़े के बाद देखे ल मिलिस आक्रोश के स्वर। सर्व विप्र समाज सिमगा के तत्वाधान म नंद कुमार बघेल के फूंके गइस पुतला। पुतला दहन करके राज्यपाल के नाम सौंपिन ज्ञापन। नंद कुमार बघेल ह ब्राह्मण समाज के खिलाफ करे गए टिप्पणी ऊपर मांगिस माफी। सोशल मीडिया म करे पोस्ट म लिखिस, मोर कोनो बात ले कोनो ल आहत होए हे, त मैं खेद व्यक्त करत हंव। शिक्षक दिवस के अवसर म राज्य स्तरीय शिक्षक सम्मान कार्यक्रम के करे गइस आयोजन। राजभवन म राज्यपाल के संग सीएम भूपेश बघेल कार्यक्रम म शामिल होके करिस शिक्षक मन के सम्मान। आरडी स्कूल के कार्यक्रम म पहुंचे प्रदेश के मुखिया भूपेश बघेल करिस बड़का घोषणा। अब प्रत्येक जिला म स्वामी आत्मानंद हिंदी मीडियम स्कूल के करे जाही स्थापना। इंग्लिश मीडियम स्कूल के जइसे ही मिलही सुविधा। क्रांतिकारी कोरोना योद्धा अउ शिक्षक फेडरेशन द्वारा संयुक्त रूप से सीएम निवास ल घेरे बर निकालिस रैली। कोरोना योद्धा मन खून से चिट्ठी लेके करिन प्रदर्शन। गणेश चतुर्थी के निकट आत ही मूर्तिकार मन देवत हे गजानन के मूर्ति ल अंतिम रूप। 10 सितंबर के दिन होही विघ्नहर्ता के स्थापना। अउ सूरजपुर जिला म होइस बड़का हादसा। एसईसीएल कर्मचारी मन के बस पुल ले गिरिस नीचे, 50 ले ज्यादा होइस घायल, कई कर्मचारी मन के नदिया म बोहाय के हे आशंका। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।